सब भाई बंधुओं को प्रेम भरा राम राम, सबको नमस्कार। पांडव कैरुओं रो जुआ रो खेल होयो, द्रौपदी ने कैरव नगम करणी चाही। बी टेम में राजा कर्ण हंस्यो। राजा कर्ण तो यूं हंस्यो कि ई शक्ति ने एक केड़ा मूर्ख है, यार जको आ शक्ति रो अवतार है, यार ये हमजे कोनी मूर्ख। द्रौपदी ने लागो मेरे माथे अच्छो। द्रौपदी को चीर खंच्यो, राजा कर्ण मुख मोड़े हंच्यो। द्रौपदी रे लागी खांस, कद पड़ाऊं इण राजा कर्ण रा दांत। द्रौपदी बिण दिन ये रे मो ई राजा कर्ण रा दांत खेराऊं, जना जान मेरे नसू। जना कृष्ण भगवान कोडे द्रौपदी गी। कृष्ण भगवान द्रौपदी ने हर बात द्रौपदी री पूरी करता। कृष्ण भगवान द्रौपदी ने बहन बराबर मानता। अब की रे मो द्रौपदी कृष्ण ने याद करती तो कृष्ण हाजिर हो जाता। जना कृष्ण ने कोडे गी, भगवान ने कह्यो, मेरी एक मने वचन दो, एक मेरी बात पूरी करो। तो कह्यो, वचन है तो कह जो कर। जना कह्यो कि मेरो चीर खोंस्या कैरू, बिण टेम रे वो राजा कर्ण हो जको मेरे माथे हंस्यो, जको ई राजा कर्ण रा दांत खीरना। कृष्ण भगवान कह्यो, कियो तो तैं मांग्यो तो वरदान गलत है, पण हमें मैं वचन निकाल दियो, अर इंगा दांत खेर। जना ई टाइम आयो, बिण टाइम खेर। और यो दूजे तरीके हंस्यो हो, तैं दूजे तरीके होच लियो, पण अब ठीक है, तैं वरदान लियो रो, तो ईरा हूँ दांत खेर। द्रौपदी रो चीर खंच्यो, राजा कर्ण के मुख मोड़े हंस्यो। जद री लागी द्रौपदी रे खांस, कद पड़ाऊं राजा कर्ण रा ई दांत। हमें राजा कर्ण अर अर्जुन रो महाभारत युद्ध में मो राजा कर्ण ने बाणों रे मो बींध काढ़्यो। अर बिण टेम रे मो कृष्ण भगवान रे वो वरदान दियोड़ो द्रौपदी ने। एन राजा कर्ण रे कोडे एक बूढ़ा ब्राह्मण खगधारी बण्या। एन बिण जिग्या राजा कर्ण बाणों रे मो बींधोड़ो। अर बिण जिग्या जान कर्ण, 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 कर्ण हेला कर लो। जना कर्ण कह्यो, ए कैद पड़्या कर्ण कोई सहस हजार। खाए कर्ण थारे कहीजे कौन? ये तो कई कर्ण पड़्या है। महाभारत रो युद्ध हो, तेरे अक्षौहिणी सेना मरी है। थारे खाए कर्ण महाराज कौन है के म्हारे माता कुंती रो कहीजे लाडलो, पिता बिंगो सूरजभाण, बिण कर्ण हुए म्हारे कौन। वो कर्ण तो कहे हूँ ही हूँ। के महाराज के काम है? के आओ नेड़ा। के मैं हुण्यो के राजा कर्ण दानी है, एन मेरे दो लड़कियों हैं, बोरी ब्याव करणो है, एन मेरे होनो धन चाहिए, बोने दायजो देणो। तो के महाराज, फिर हूँ कोई आगे पत्ता ही होता पोंदड़ा, वो पोंदड़ो तोड़ लाओ, इंगे माथे थाने लिखन दूं, घरे जो परा थारे जितो ही मुंडे रो मांग्यो थाने दान दे। अरे के तू घरे मने कुण दे दान? तो के ना थे जो परा, पत्ते माथे लिखन दियो जा परा। बिण कह्यो रे, मने घरे कुण दे? तो के मेरे घर कहीजे नागण पुत्री, मो घर नार, बा नटे तो लाजे बीरा हाथ पिया। थे जो परा थाने दान दे। एर महाराज कृष्ण भगवान मोटो ब्राह्मण बणोड़ा, एर मोटो खड़ियो लियोड़ो हाथ में, हाथ डोंगड़ी लियोड़ी, राजा कर्ण रे दरवाजे गया। एन राजा कर्ण री स्त्री पत्नी ही, जकी सुहागण बैठी। एन जाते ही के रे, आ के, राजा कर्ण तो मरे ने कई दिन होया। एन तो सुहागण बैठी। ए तो राजा कर्ण बिण टेम रवानो होयो, बिण टेम रे मूं हाथ हूं एक बान गयो बेल, आ बेल मुरझाईज गी, जिना तू जाण ले राजा कर्ण खत्म हो गयो, नी मुरझाईज जिते तू हमजी के राजा कर्ण जिंदो है। गी बेल पड़ी हच्चे। कहे महाराज, कूड़ मत बोलो, राजा कर्ण जीवतो है। अर थारे के काम है? तो के मैंने वो पोनो पोंदड़े माथे लिखन दियो, मेरे दान चाहिए होनो चांदी, अर लड़कियों रा ब्याव है। महाराज, थे वो पोंदड़ो क्यों तोड़्यो? हूँ ही आवराळ जको थारे मांगणो है, जको मांग लो, हूँ ही दिखाड़ देती। थे क्यों बितो गोतो खादो, क्यों रणभूमि में गया, अर क्यों थे आ सही मिटावाई? अर महाराज देखियो, महाराज रे तो केंगो दान लेणा, केंगा करणा, महाराज रे तो कौन बे राजा कर्ण रा दांत पाड़ना। राजा कर्ण देखियो, भगवान देखियो रे, आ रोणी तो दान देई, अर दान देई जिना मेरे तो दान लेणो कोनी। कह्यो, महाराज थे बैठो, हूँ थारा रसोई बणा लेन आऊँ, एन थे बैठो, पछे थाने जो थारे चाहिए वो दान दे, हूँ थारे मुंडे रो मांग्यो की जो मांग लीजो। अर दासियों ने कह्यो कि ई ब्राह्मण री एड़ी निगे राखियो। ब्राह्मण भाभी आज नागपुत्री बीने ठा पड़ गयो। ब्राह्मण तो वो है कोनी, पण कोई सळ है। अर वो ब्राह्मण बणोड़ियो जे बुरो लागे, इने जाण मत दे। तो बा रोणी रसोई बणाण ने गई महाराज रे, जैसे महाराज तो दूजा दी बणा निकल गया। बे बूढ़ो ब्राह्मण बणोड़ो मोटियार बण गया, अर बे दासियों अंतरीज गई, महाराज निकल गया। महाराज बैठा कोंटो रे मां थप्पड़ फाड़ फाड़ुआ जाए। राजा कर्ण किद मिल्यो, मने तो झबरा लेन लारे पड़े। राजा कर्ण कह्यो, झूठा ब्राह्मण झूठ मत बोल, म्हारे घर नागण पुत्री मो घर नार, नटे तो लाजे बीरा हाथ पियाळ। म्हारे घरे नागण पुत्री है, बा नटे तो बींगे हाथ पियाळ लाजे, कदे ही नी नटे। एन महाराज झूठ मत बोल, तू लायो कोनी दान मन ठा है, पण हमें तेरे तो के मने क्यों तू ठोकावे न क्यों करे, तेरे कोडे होयो दान घणो धन होयो, ए तेरे दांत है दो जका दे रा, मेरे तो के बेड़ा पार हो जी, ए हीरा मोती जड़ोड़ा तेरे दो दांत है और मो, ए दांतों वाली बत्ती दे री, ए मेरे बच्चियों रा ब्याव होय जाई। तो के पाड़ दे, बीने कह्यो, जना वो महाराज लेन आयो भाटो, घड़ीक ठोके हिचकी रे, घड़ीक ठोके होठों माथे, घड़ीक ठोके नाक माथे, दांत माथे ठोके ही नी, दांत क्यों करे? जना कह्यो, महाराज यूं क्यों करो, घड़ीक हिचकी, घड़ीक होठ, दांतों माथे ठोको कोनी पड़ जे। राजा कर्ण खो भाटो ठोक्यो दांतों रे माथे, तो बी बामण ने तो खेरणा नी, भगवान रे कृष्ण ने तो राजा कर्ण कोडो ही खेराणा। अर खेर दिया के ले, अरे के मने बामण न्यात बार कर दे। लोही में होयोड़ा के हूँ लूँ कोनी, के गंगा में धोन दे। अर बिण जग्या राजा कर्ण हो तो ठोक्यो बाण जको गंगा आई, गंगा रे मो खोल के लो, हमें लीज। अर बिण जग्या कृष्ण भगवान आपरो रूप धार्यो, अर कह्यो जो राजा कर्ण तेरे मांगणो वे सो मांग। जना राजा कर्ण कह्यो, एक के दो इतना क्यों किया? तो के ओ राजा कर्ण, द्रौपदी रो जके दिन चीर खंच्यो, जना तू हंस गयो। अर तैं दांत दिखाया जना राजा द्रौपदी रे बिण दिन हुई, तेरे माथे री आई, कहीं राजा कर्ण रा दांत पड़ाऊं, तो ही मेरे नशो होवे। बिण वसन लियो रो मेरे कोडो, अर बी वसन रे कारणे तेरा दांत खेरना पड़्या, अन मने ब्राह्मण बणन तेरे कोडे आणो पड़्यो। अब तू वरदान मांग, जो तेरे मांगणो होवे सो मांग। तो के मेरे दूजो कईं नी चाहिए, मैं दान आगे ही घणो ही कियो, एन धर्म घणो ही कमायो है। मेरे महाराज मने जो कंवारी जगह है, बी जगह बिनो अग्नि दाग देवी काट। जिना राजा कर्ण ने भगवान लेन तीनों लोकां रे मां फिरिया। जना कित कंवारी, कंवारी जगह तो एक भगवान कृष्ण भगवान रे कारण ही एक राखोड़ी माथे हिला दियोड़ी। जिना बिंगे थोड़ी डंगर रे माथे राख है, पहाड़ के डावो हाथ राखियो। सूर्य भगवान ने कह्यो कि तेरो पुत्र है, एन तू इंगे किरणों हूँ इंगे मां अग्नि लगा दे। जना एक ही साइड राखियो डावो हाथ, एक साइड में अभी हिला रो पावे राख, एन राजा कर्ण रे दाग दियो। जना के ओ हाकले पोर रो उठती टेम हाथ मसळ, अर ओ हूंगियो डावो हाथ, ईरे मूं मुर्दे री सुगंध आई आज। ए राजा कर्ण ने कंवारी जगह रे मो दाग दियो। आपरी कृष्ण भगवान रे राखोड़की रे मो एके पाए डावो हाथ राखियो, और एके पाए एक पाव टिके थी कंगर भी आप वाली रे मो राजा कर्ण ने दीवी। और लारली जगह राखी आपरे वास्ते, जो आपरी बिण जगह। एड़ो राजा कर्ण हो, कृष्ण भगवान ने कंवारी जगह में एक राजा कर्ण धरती ने पूछियो, धरती कह्यो, एड़ा कर्ण हजारों दागोड़ा है, एक जगह रे मो एड़ा कोई 1000 कर्ण दागोड़ा है, कंवारी जगह मेरे तो है कोनी। क्यों? पछे हेंग थकिया ने पूछे के हेंगों ने पूछ्यो, तो के आपने ठा होयो है कंवारी है बिद, भाई एक ही चिनकी जगह है, तो बी जगह आप चाहो तो दाग दे सको, नी चाहो तो आपरी मर्जी, आपरी बा राखोड़ी है, आपरी जगह है। जना बी जगह एके पाए ताली राखी, एके पाए बा हिला री कंगर राखी, एन बी कंवारी जगह में कर्ण रो दाग दियो। जय बोलो कृष्ण भगवान की जय हो।